बिलासपुर जिला के तखतपुर थाना क्षेत्र भौंरा कछार के पेट्रोल पंप म बीते दिन पिस्टल लहरा के पत्थरबाजी करे के मामला आघू आए रहिस। आरोपी मन इहां लूट के प्रयास करिस। युवक मन के हरकत सीसीटीवी फुटेज म कैद हो गइस। पेट्रोल पंप संचालक के रिपोर्ट म पुलिस ह मामला दर्ज कर चार आरोपी ल हिरासत म लिए हे। जानकारी के अनुसार, जूनापारा चौकी क्षेत्र के गोपाल पेट्रोल पंप म देर रात एक कार ले युवक पेट्रोल पंप पहुंचिस अउ गाड़ी ले उतर के सीसीटीवी कैमरा म पत्थरबाजी करे लगिस। ये घटना के फुटेज आघू आहे, जेमा एक युवक जेन लंगड़ा के चलत रहिस, वो हाथ म पिस्टल रखे रहिस। पेट्रोल पंप आत ही गाड़ी ले उतरे ले पहिली वो एक हवाई फायर करिस, जेकर बाद दू युवक उतर के पत्थरबाजी करे लगथे। शिकायत मिले म पुलिस अधीक्षक संतोष सिंह के निर्देश म थाना प्रभारी एसआर साहू ह तत्काल पुलिस ह पहचान कर 2 घंटा म ही पांच म ले चार आरोपी ल आवाजी एयरगन, नकली बंदूक के संग पकड़िस। आरोपी मन के खिलाफ भयादोहन अउ आर्म्स एक्ट के मामला दर्ज कर जेल भेजे गइस, जेमा ले एक आरोपी नाबालिग हे। एक अन्य फरार आरोपी मनीष नवरंग बर टीम भेजे गइस। अभी बेरा हो गए हे छोटे से ब्रेक लेहे के, देखत रहव न्यूज़ 36।